देख सकते हो संगवारी हो, ये पकड़े हुए धान के बिहान और ये भैया बताने वाला है। तो भैया, आप मन पहले जय जोहार किसान भाई मन ला। हाँ। 2355 हमर पावर है। हाँ। 130 से 35 दिन के धान है। जी। हनी डीटी ये बायर कंपनी के सबसे ब्रांड धान है। जी। ये 150 दिन के धान है। जी, जी। जी। कि अभी किसान मन ले निवेदन है कि जो भी बीज डालत हव, आप पहली अंकुरण चेक करके बीज ला अपन खेत में डालव। जी। और दूसरा, ऐसे बीज डालव जेन ला किसान जो हमर जो कबीरधाम जिला के जमीन बर अच्छा उपयुक्त रहे। जी, जी। उदाहरण के लिए अभी सबसे अच्छा अभी सरना, स्वर्णा वैरायटी सबसे अच्छा चलत हे। जी। एक हवय और मैडम, अभी जो हाइब्रिड में हवय अपन एक 6444 गोल्ड करके हवय हाइब्रिड में। ये देख सकते हो हाइब्रिड में 64। नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। तो संगवारी हो, सीजन आगे हरे किसानी के, तो आप मन ला मैं लेके आए संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो शाकंभरी बीज भंडार, जहाँ पे संगवारी हो बहुत ही जबरदस्त बेहतरीन बीज मिलथे। बेहतरीन के मतलब बीज के हर क्वालिटी आप मन ला यहाँ पे मिलही संगवारी हो, हर वैरायटी के धान के बीज मिलही आप मन ला। तो चलो आप मन ला लेके चलथन संगवारी हो अंदर के तरफ। और यहाँ पे देख सकते हो बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए हैं, काबर की शुरू हो चुके हैं, किसानी मौसम आ चुके हैं खेती बाड़ी के। तो चलो आप मन ला लेके चलथन अभी अंदर के तरफ, तो बने रहना संगवारी हो हमारे वीडियो के अंत तक। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे नवीन बाजार। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, वो तरफ से जाथे संगवारी हो गुरु नानक गेट, ए तरफ से जाथे रायपुर रोड। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, नवीन बाजार के बोर्ड लगे हुए हैं। और यही पास आप मन ला लेके आए हैं संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो माँ शाकंभरी कृषि सेवा केंद्र, जहाँ पे जबरदस्त बीज मिलही संगवारी हो आप मन ला। तो ये देख सकते हो सामने में हरे ये दुकान है और यहाँ पे देख सकते हो आप मन, यहाँ देख सकते हो। तो चलो आप मन ला लेके चलथन अभी हमन अंदर की तरफ। तो यहाँ से शुरू होथे संगवारी हो और आप मन देख सकते हो बहुत ही ज्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हैं और अनेक प्रकार के बीज आप मन ला यहाँ पे मिलही संगवारी हो, हर क्वालिटी के। और कितना ज्यादा फसल होथे, कौन सा बीज में फायदामंद होथे किसान मन के लिए, वो एक एक आप मन ला पूरा बताबो संगवारी हो, अभी जानकारी लेबो। तो चलो आप मन ला लेके चलथन अभी अंदर की तरफ। और यहाँ पे देख सकते हो भीड़ भी बने हुए हैं। तो यहाँ से आप मन देख सकते हो धान के हर प्रकार के बीज आप मन ला यही तरफ दिखत होही संगवारी हो। सामने में ही आप मन ला बोरा बोरी में पूरा रखाए हुए दिखत होही, ये तरफ देख सकते हो। और यहाँ पे भी देख सकते हो पूरा खातू वगैरह भी यहाँ पे मिलथे, जैसे कि ये तरफ देख सकते हो खातू भी है। और यहाँ पे आप मन ला पूरा धान के पूरा ये देख सकते हो बीज दिखत संगवारी हो ये तरफ। यहाँ पे देख सकते हो आप मन, यहाँ पे पूरा धान की वैरायटी रखाए हुए हैं, जैसे कि ये तरफ आप मन देख सकते हो बोरी में। यहाँ पे देख सकते हो खरीदी करे बर भी आए हरे, ये देख सकते हो आप मन। और ये तरफ देख सकते हो पूरा लाइन से रखाए हुए हैं। तो यहाँ पे आप मन ला दिखत होही संगवारी हो धान के वैरायटी, कौन कौन से धान यहाँ पे हरे। और नीचे में भी आप मन ये तरफ देख सकते हो। तो अभी थोड़ा देर में हमन बातचीत करब संगवारी हो, बताबो कौन कौन से यहाँ पे धान मिलथे। और यहाँ पे देख सकते हो पूरा धान के क्वालिटी देख सकते हो रखाए हुए खुला बोरी में यहाँ पे। संगवारी हो, कमेंट में करे रहे हो कि 4001 मिल जाही का करके, तो यहाँ पे देख सकते हो आप मन ला दिखत होही, यहाँ पे मिल जाही 4001 करके। तो आप मन आके यहाँ पे ले सकते हो। यहाँ पे देख सकते हो माँ शाकंभरी कृषि केंद्र सेवा केंद्र, यहाँ पे मिल सकथे आप मन ला, देख सकते हो 4001 यहाँ पे। तो आके कांटेक्ट कर लू, वहाँ पे आप मन ला मिलही संगवारी हो, बहुत ही बढ़िया बढ़िया ये देख सकते हो बीज। और यहाँ पे भीड़ भी बने हुए हैं, जैसे कि ये तरफ आप मन देख सकते हो पूरा खरीदी चलत हवय किसान मन के। यहाँ पास आप मन देख सकते हो सभी प्रकार के कीटनाशक दवा भी मिलथे और यहाँ पे बीज भी मिलथे संगवारी हो। जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो सभी प्रकार के सब्जी वगैरह के भी बीज आप मन ला यहाँ पे मिलही, हर प्रकार के सब्जी। जैसे कि ये तरफ आप मन ला दिखत होही संगवारी हो, करेला है, ये देख सकते हो, तरोई वगैरह, मिर्ची है, टमाटर है, तो ये सब के बीज आप मन ला यहाँ पे मिलही। जैसे कि पूरा दुकान में आप मन देख सकते हो यहाँ पास। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, फसल में जो भी कीटनाशक वगैरह, बननाशक वगैरह, दवाई जो रहिथे, सब यहाँ पे उपलब्ध है। तो आप मन यहाँ पे खरीदी कर सकते हो आके, और देख सकते हो सभी प्रकार के यहाँ पे दवाई भी मिलही आप मन। संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, हमन तो पहुंच चुके हैं दुकान के अंदर में, और भीड़ भी बहुत ज़्यादा बने हुए हैं बाहर में। और यहाँ पे देख सकते हो, ये हरे दुकान मालिक। और चलो थोड़े से बातचीत करथन कि यहाँ पे धान के बीज कौन सा अच्छा होथे और का का रेट हरे संगवारी हो। तो चलो फिर बने रहना आप मन। तो आप मन देख सकते हो, यहाँ पे आगे है बीज के पूरा वैरायटी कौन कौन से है, और ये देख सकते हो पूरा आप मन लाइन से यहाँ पास। तो ये देख सकते हो भैया यहाँ पे बताने वाला है हमन ला। तो भैया आप मन बताना कि किसान मन के लिए सबसे बेस्ट धान कौन सा होथे बीज के लिए अभी? देखो, सबसे अच्छा मैडम, धन्यवाद आप मन ला, हमार किसान मन ला आप नवा नवा चीज बताए बर आए हो। जी। बहुत बहुत धन्यवाद है। कवर्धा जिला के किसान मन ला आप जागरूक करत हो, बतावत हो, तरह तरह की वैरायटी नए नए आए तेन ला। हाँ, हाँ। अभी मैडम, अभी मैं आप ला बताना चाहता हूँ आपके यूट्यूब के माध्यम से, हाँ। समाचार जो चैनल ओकर माध्यम से, जी। कि अभी किसान मन से निवेदन है कि जो भी बीज डालत हव आप, पहली अंकुरण चेक करके बीज ला अपन खेत में डालव। जी। और दूसरा, ऐसे बीज डालव जेन ला किसान जो हमर जो कबीरधाम जिला के जमीन बर अच्छा उपयुक्त रहे। जी, जी। उदाहरण के लिए अभी सबसे अच्छा अभी सरना, स्वर्णा वैरायटी सबसे अच्छा चलत हे। जी। जेकर वैरायटी अभी एक जमुना पान करके 804 नंबर के बहुत अच्छा अभी परफॉर्मेंस है। जी, जी। हमार बहुत अच्छा कंपनी एक और नया लॉन्च करे, मंगल मूर्ति कंपनी के गीतेश गोल्ड नाम। तो जो भैया बताइस वो धान की वैरायटी ये हरे संगवारी हो, जमुना पान 804, यहाँ पे देख सकते हो। और आगे भैया? एक हवय और मैडम, अभी जो हाइब्रिड में हवय अपन एक 6444 गोल्ड करके हवय हाइब्रिड में। ये देख सकते हो हाइब्रिड में 6444 करके। ना हमेशा एकर परफॉर्मेंस अच्छा है। जी, जी, जी। शुरू से आखिरी तक। जी। और एक हवय धनी डीटी है, गरहुन वैरायटी में एक धनी डीटी बहुत अच्छा चलथे और जी। एकर नाम भी बहुत फेमस है। हर जी, जी, जी। धनी डीटी ला। जी, जी। बायर कंपनी की भी दवाई है, जी। बीज है। जी, जी। और एक वैरायटी आथे, अउ एक 8433 डीटी, जी, जी। ये डुअल ट्रीटमेंट है। किसान भाई से निवेदन करूँ कि आप ओला जरूर लगावा, काबर के ओमा माहो और बीएलवी के लिए रेजिस्टेंट हवय, सहनशील हवय। जी, जी। ओला भी आप ट्राई कर सकत हो। हाँ, हाँ। और अभी जो खरीफ के सीजन बर आप अच्छा अच्छा बीजा ला बउरा, ताकि आप ला अच्छा उत्पादन मिले। जी, बस यही कहना चाहता हूँ। जी। धन्यवाद। और तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया यहाँ पे धान के क्वालिटी ला बताइस भैया जो है यहाँ पे। और आप मन यहाँ पे तो देख सकते हो अनेक प्रकार के क्वालिटी के यहाँ पे वैरायटी के धान आप मन ला मिलही। तो जो आप मन ला पसंद है संगवारी हो, वो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे भीड़ भी बने हुए हैं। यहाँ पे देख सकते हो आगे भी ये तरफ भी बहुत ज़्यादा भीड़ बने हुए हैं, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन। और ये देख सकते हो यहाँ पे दुकान के नाम हरे माँ शाकाम्भरी कृषि सेवा केंद्र, जेन संगवारी हो अपन नवीन बाजार के जस्ट सामने में संगवारी हो, ये देख सकते हो चौक में। तो यहाँ पे आप मन आके हर वैरायटी के धान और बहुत ही बढ़िया बढ़िया क्वालिटी के ले सकते हो। यहाँ पास भी देख सकते हो आप मन, ये देख सकते हो ये तरफ पूरा धान की वैरायटी यहाँ पे भी है। और आगे आप मन ला तो भैया बताइस हरे कौन कौन से धान कौन सा अच्छा होथे फसल किसान मन के लिए। तो यहाँ पास आप मन ला बता दिए ना मन, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ देख सकते हो संगवारी हो, ये पकड़े हुए धान के ब्रांड और ये भैया बताने वाला है। तो भैया आप मन पहले जय जोहार किसान भाई मन ला। हाँ। 2355 हमर पावर है, हाँ। 130 से 35 दिन के धान है। जी। और एक है आना है 30 से 32 क्विंटल आना है, 2355 धान है। जी, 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 बहुत बढ़िया। तो आप मन बताओ भैया। ये धनी डीटी है, बायर कंपनी के सबसे ब्रांड धान है। जी। ये 150 दिन के धान है। जी, जी। ठीक। ये एकर उत्पादन है 30 से 32 क्विंटल है एकड़ में। ऐसे? हाँ। बहुत बढ़िया। और कुछ? हाँ? और कुछ बताओ एकर बारे में, हो गए? एमा बीमारी कम लगथे, सबसे समस्या एमा बिकट कम आथे समस्या। ऐसे? हाँ। अच्छा, मतलब समस्या कम आथे, धान ज्यादा होथे। हाँ। बहुत बढ़िया। और यहाँ पे देख सकते हो भैया जो रखे हुए हैं, आप बताओ भैया। ये पायनियर कंपनी के बेस्ट गरहुनो वैरायटी के धान हरे, जो 140, लगभग 145 से 150 दिन के वैरायटी हरे। जी। एकर उत्पादन लगभग 30 प्लस, हाँ, मतलब 32-35 प्लस के आसपास है। सर। हाँ, बहुत बढ़िया। कौन सा, पावर है ना? पायनियर। पायनियर। तो यहाँ पे देख सकत हो। सबसे गरहुड़ धान। अच्छा, सबसे गरहुड़ धान हरे। हाँ। बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकत हो, बताइस हे भैया मन ह तीन ठो क्वालिटी के धान के बारे में आप मन ल बताइस हे यहाँ पे, बहुत ही बढ़िया लगिस। और ये देख सकत हो, यहाँ पे हर ब्रांड के धान आप मन ल मिलही संगवारी हो। तो जितना जल्दी हो सके फटाफट किसान भाई मन आओ और यहाँ पे लेके जाओ संगवारी हो बीज ला। यहाँ देख सकत हो, बहुत ही बढ़िया भीड़ भी बने हुए हैं, जैसे कि यहाँ पे कर्मचारी मन भी बहुत ही बढ़िया आप मन ला बताइस धान के बारे में। यहाँ पे देख सकत हो, हर क्वालिटी के धान कितना समय में आथे और कितना समय में ओकर फसल होथे, एक एक ठो आप मन ला बताइस संगवारी हो। तो यहाँ पास आप मन देख सकत हो संगवारी हो, ये जो धान हरे 6130, एकर बारे में बताने वाला है भैया जो है का कैसे टाइप के होथे एकर फसल हा। तो भैया आप मन एक बार बताओ। जय जोहार किसान भाई हो, मोर नाम उत्तम कुमार पटेल है। जी। मैं माँ शाकंभरी कृषि केंद्र के सह संचालक के रूप में यहाँ कार्यरत हूँ और मैं ये किसान भाई मन ला ये बताना चाहूँ कि ये जो मोर हाथ में नामधारी के जो 6130 धान है, हाँ। वो उत्पादन के मामला में तो है ही अच्छा, हाँ। ओकर साथ साथ बीमारी भी कम लगथे जी। और उत्पादन भी ज़्यादा आथे जी। और किसान मन ला मुनाफा भी बहुत ज़्यादा होथे। तो मैं जी। किसान भाई मन ला ये कहूँ कि आप जतका हो सके आप 6130 नामधारी के धान ला आप लगावा और ज़्यादा भी मुनाफा पावा। जी, जी, जी। बस यही मैसेज दूँ अपन किसान भाई मन ला। हाँ, हाँ, बहुत बढ़िया। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त ये जो 6130 धान के बारे में बताइस भैया, किसान मन के लिए बहुत ही ज़्यादा फायदेमंद हरे। तो आप मन आके एक बार जरूर एला खरीदी कर सकत हो, बहुत ही बढ़िया है। संगवारी हो, देखे हो ना, ये रहिस हे हमर कवर्धा के माँ शाकंभरी कृषि केंद्र, सेवा केंद्र, यहाँ पे नवीन बाजार में संगवारी हो, जहाँ पे आज हमन आप मन ला लेके आए रहेन। यहाँ पे देख सकत हो, बहुत ही ज़्यादा भीड़ बने रहिथे, काबर कि यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया ब्रांड के आप मन ला धान के बीज मिलही संगवारी हो, हर क्वालिटी के आप मन ला, हर वैरायटी के यहाँ पे बीज मिलही धान के। तो किसान भाई मन के लिए बहुत ही बढ़िया यहाँ पे बहुत ही अच्छा अच्छा धान के बीज मिलही। तो आप मन आके यहाँ पे एक बार खरीदी कर सकत हो संगवारी हो, और नहीं आए हो, ये जगह ला नहीं देखे हो, तो हमर वीडियो के माध्यम से देख के आप मन आ सकत हो। एकर एड्रेस हरे संगवारी हो, कवर्धा में नवीन बाजार के जस्ट सामने माँ शाकंभरी सेवा केंद्र। तो यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, आप मन जरूर आना। और हाँ संगवारी हो, आप मन ला अगर ऐसे नया नया वीडियो देखना रही हमर कवर्धा के आसपास के बारे में, कवर्धा के बारे में, तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमर नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।